अरे लेट होता। चलो तो बानी पहन ली चूड़िया तो नहीं। पहन जल्दी जल्दी। चली हो गई है उठाई। काम हो जाई। तो चली है उठाई ले तो। अरे दादी। हाँ। के मजा रे इतना सामान दुनिया के तक डाली। धोले लगे जाई मुड़िया पर बांध ली सब एक जगह मुड़िया पर धोली। चल ओढ़े लगा निकल चल। बोरा पर सूतल जाला रजैया ओढ़ल जाई। चल कितना भारी भारी खाली सब चल। छोड़ दे नी बोरवा। चल चल। अरे राजाई काहे के दे दर्शिया बुढ़िया राजाई काहे के ले ले रखियो मोह पतावे। हाँ माँ बता। हां भैंसिया के थरवा में सूती ले ओसे तो बढ़िया नहीं साफ। ई रजाई हो यहाँ पे कहीं तो माई मुर्खटिया में उठा के ले दिया। ए रोगा बड़ा जुरल बा बच्चा लोग उठा के लिया बा सब दिन तक खेड़ी पे उड़ल हन तो ठीक है मैं बताए तारी बिक दे बिक पैसा दे। हां अरे बाप ओ गेल ए हर दा इतना माई मजबूत दूध पिया के पहले बड़ी देखो एगो रजाई नहीं के चलो ए जी फेंक दम का तक पर फेंक दे हम पैसा फेंक दे। क्या जरूरत है रे हमरा घर में उड़ने चलो कहीं बा हमरा कौन सी कम बा रे बानू बोरा बिछा के सूती ले ना कमी तो बढ़ले बा। खाए करना पिए हमरा कौन सी कम बा रे कुछ का नहीं है कमी या कुछ नहीं है घर कुछ नहीं है कुछ छत बा घर बा मुसर बा लोहा बा इसमें कौन सी कम हमरा घर में रे। हम लोहा चबाए आ मुसर चबाए ऐसे ले चल हम ना ले चल हम बिक दे हम बताए तारी ले चल। हां जकर नोट लगल बे सकर बाप का जेब में सही निकलल बा बड़का ई बुझा तो जे फरवावले बारी ना भरवा के आइल कहीं हम भाटिया में उठा के ले आइल रो रे बाप दादा मुर घटके में के लिए आई हमर बाप दादा ना दे मुर घटके में उठा। अरे बाप रे बाप चल बाप रे बाप डांड में तो दर्द हो गई। तेल मला दे तब ठीक हो जाई चली बहाना तो होके के चाहिए नहीं कौनो। चल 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 ऐसा तो नु तो है माई धोती दल बारी भाई घूठने बोले धोती होता रे ए कौन सा मांग के लिए लूं हैं अब कचरा पेनी ले ओसे त नीमन बा मांग के लिए आइल बा तब मुर घुटना भाई बा घूठने बोले धोती है देखता है आज भाई पीछू नहीं है बना पीछे बढ़ाई कहां से सब दिन तक आदत वाला लंगौटी बने के और धोतिया त लम जा रोबे करी। चल चल चुपचाप देख बहस मत कर ना तो यही हम छोड़ के फिर चल जाए बताए तन और छोड़ के चल जाए हां हम अपने भाई के लिया कहीं हम चल जाए घरे हम जइबो ना करम भाई के लेके न यरे रह जाए अपन रोटी पकाई तो या खाइत रही। हां तो कोनो नया बात थोड़े बा सब दिन तो भाई के संग रहले बा। हां हां